कोनी की। हाव। काई की? ओ धराऊ राखिया। पाणी रे। पडेरो। पडेरो। वाह। बरोबर छ? शाबास। जना, हा, डोकरा ढोर छोडन निकळो। शाबास। जन डोकरी आंगेर कडवाम की। तारी राव राखी तीन जाय तुणी हरी राखी तारी रे झुपडी। कतरा थुणीर की? तीन थुणीरी। हा, हा। धराऊ राखिया। वा, वा, वा। तीन थुणी तारी रे। वा, वा। झुपडी। वा। पछ वो झुपडी आंगेर कडवाम की ऊ। ओ धराऊ राखी बद बद चुवारे राखी तारी रे रवेडी। कतरा सुंदर शब्देम की ऊ। वा, वा। रावेडी म्हणजे काई? हा। बेना अब अतरा बले हम निस्ता केरेचा, लोकूर सांभळले त्याचा अशोक हो। हा नी। हैदराबाद गॅजेट, गॅजेट म्हणजे काई? हा, अबे लोक आपण शोध लगायचा काई, पण नेमका हैदराबाद गॅजेट, गॅजेट म्हणजे काई? गॅजेट म्हणजे गज। केरी मेळो कोणतरी लागो। हा। निस्ता लोक काई केरेच। हा, हा। ऊच आपण केरेचा। हाव नी, हाव नी। गॅजेट। हा। गॅजेट म्हणजे नेमका? काई? हा, हा। हा, हा, म्हणजे मालम। मालमच छे चा। कोण मालम आहे तू का? बरोबर छ? हमेन छोडन फक्त दोई। का केरो छू म? हा। कारण ये आपण गोरमाटीरो संशोधन लगाई वे दिनो। शाबास। तो, हा, ये हमार तनाशे बेलर माई चले गे र। शाबास। हो? आवरे। हा। वा। का केरो छू म? हा। पछ ऊ गोरमाटी रा हमारो। शाबास। कुणसो? हा। फक्त नेकी ती वागो। वा, वा, वा। हाव। हाव नी। गोबरे ती घर पवित्र किदो। किदो, किदो भिया। हो। हा। गौधन सोबत र। शाबास। आछो खादे हो। वा। आछो रे। रे, रे। करताईन बाल बच्चा संस्कार भी अच्छे मळे। अच्छे मळे। वा, वा, वा। अब हम तेर सुशिक्षित वेगे छा। वेगे, वेगे। सुशिक्षित वेगे। वेगे छा। हा। पण कराई भी सुशिक्षित वेगे महाराज। हा, पूजक महाराज, पण कराई हमारा बाल बच्चार खिसा तपासे काई हम? हा। अब तो आपण सुशिक्षित वेगे छा नी। शाबास। अरे जना, बरोबर छ? हाव। जना चार चार पाच पाच बाल बच्चा व जना। हाव नी, हाव नी। जना तो काई तंबाखू फिंबाखू कोनी, पण वो चलम जुटा पीव। शाबास। तरी बापे देखत बेटा कोनी पीदो। हा, अजिबात छे महाराज। बरोबर छ? हा, हा। अब तो? अब तो बाप गोडो लगान पिरोज बेटा। हाव। हाव नी। खिशेर माई उंदुरे 50-50 रुपयारी पुडी। वा। हाव। हाव नी। एक दन हमारा काई वेगो। शाबास। बरोबर छ? हा। अब एक छोरा हातेम जोको पुडी र 50 रुपयार आवडी विमल। हाव। हो? वा। अब विमल रन ओरती छोरा विमल घोळतो आरो। वा। अब घोळतो आरो। हाव नी। पण वोन वोर बाप दिसागो। शाबास। वो पुडी काई कीदो, खिशेम घाल लीदो। शाबास। मग वा रे वा तार संस्कार। अच्छेच गडा। खूप अच्छे संस्कार छ। वा, वा, वा। खास मान देऊ मग। वा बेटा। तार बापेन देखन मग तू पुडी गो को। शाबास। ए महाराज, तू वेंडोच केला गो। हा, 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 हा। मग वोर मर्यादा फिर्यादा काई छे, पण मारकन ती मांगन खावच केला, ओती मग खिशेम घाल रोज। देख रे। हाव। हा। ये संस्कार छ हमार। वा, वा, वा। बरोबर छ? हाव नी। आंगाडी वो संस्कार न रे। शाबास। बाप जर बाजे पर बेठो, बेटा घणमेन जातो। तो बेटा घणमेन जातो तो। हाव नी। सासू जर बाजे पर बेस जाव। हा, बोडी माथे परेर पदर कोनी पडे दिनी महाराज, बाजून चल जाव। बाजून चल जाव। हा। हा। वा, वा, वा। पण अब जमानो कसो वेगो भिया? कसो महाराज? देखो भिया, देखो, ए कलीरो जमानो। ये बोडीला बेटा दिया। देखो भिया, देखो, ए। ए, देखो ज्ञानी, देखो, ए। देखो भिया, देखो रे। हो, देखो ज्ञानी, देखो। हा, कलीरो जमानो। बोडीलार बेटा दीवानो। પછી आपणे मनेर वात छ काई? छे। छेनी सेवा भाया को तो कलियुगेर माई कलोळ मचाय। कलोळ मचे। महाराज के दिनो मायन बेटा भारी बेजाय। भारी बेजाय। हा। ये सेवा भारी वात छ। वा, वा, वा। आपणे हातीरी वात छेनी। छेनी, छेनी महाराज। वो, हा, हा, हा। वोर बोल छ ये। जरूर। पुन्हा, हा। ए पेनारी बाई कुचु एक वात। गामो गाम गिरणी कोनी वेती वत। ए पाली पाली जार याडी पीसी रातो रात। हाते बारा पोळा वेगे देखे जायनी हात। अरे जना याडी पाली पाली जार रातोणा पीसी। वा। 4 वाजता उठ। हा। बरोबर छ? अरे वा। आणि 4 वाजता उठगी की मारी याडी घटीम जान बेजाव दिनो। बेजाव, बेजाव रे। ओ, हा। पेटेर माई बालबच्चा। शाबास। 9 महिनार जरी बी बालबच्चा रोन पेटेर माई, वा, वा। तरी मारी याडी घटी पीस। शाबास। आणि सारी घरेन घरावर। हा। देखो भिया, देखो वो, कलीरो जमानो, बोडीलार बेटे दीवानो रे। देखो ज्ञानी, देखो ए। ए, पेना मारी बाईरी कूचू एक वात। ए गामो गाम गिरणी कोनी वेती वत। बोल भाई बोल। ए पाली पाली जार याडी पीसी रातो रात। हाते 12 पोळा वेगे देखे जायनी हात। ए आंब आंब गोच कसो दे। देखो ज्ञानी देखो ए। हो, पण पेना ऊ वेन चलेगो। शाबास। हाव। हा। 10-12 बालबच्चा। देख नी। हा? हा, अन 10-12 बालबच्चान कराय गिरणी भागुब्या वेती काई? अजिबात। तमार काळे माईच। हा, हा। हम तो समजा अबेर छा। हाव नी। पण तमेन कळतो बी। वा, वा, वा। तमारेच काळेम गिरणी कोनी वे, मन वाट। कोनी वेती। आते ती तम शेणगामेन जाते जो मार आकरे ती दळण पिसाय। हाव नी, हाव नी। बरोबर छे नी अशोक? वा, वा, वा। हाव। हा। अन आबा बळीराम भिया मार भोजाईन कतो, तू फक्त निस्ता आजेर दन भज्या कर करन आटो पिसन। हाव। तो बकीट जर न फेकन मारी तो मन कमुंडे मरता रे। वरेच मातेम घाल द्यावा जो डब्बा। पिशे काय हो? अजिबात पिशे नी मार। पिशेच नी। हा। भज्या जरी खाई रियो तो ई आटो लेजो गिळणी। अन पिसान ला। पिसान ला। हा। हाव। वान मरच्या काट तवरक म बेसन घोळूचू। घोळूचू, मरच्या तोन काटेन लगावच रे। कांदा काटेन लगावस। हाव। आणि 100 चुवस्तोर काटीच न भज्या खायन म्हणजे। मळच। हाव। सारी वाया चले गे रामशी, माई जा रे छा। हाव, पेनार डोकरी हानू कोनी किदी महाराज। हानू कोनी किदी वा। पाली पाली दीदी पाली जारे किराते पिसती ती हो। पिसती ती। हा। अन सारी बालबच्चान खरावती ती। सारी बालबच्चान खरावती ती। जे वा जर डोकरी रो बाबा। हाव। तरी पिसन खरावती ती महाराज। बरोबर छ। अरे डोकरा आंगळेम जर खुटार छेतान जर बेजाव तो डोकरी सुंदर असो गीत बोलो घटी। सुंदर गीत ले भला। हाव। हो? वा, वा, वा। अन आबा, हा, हा, वेगळो काम वेगळो रे। आप काई छी। बरोबर छ। हाव नी। अरे जना डोकरी डोकरान काई कोनी मळो, पाव किलो खायर जर तेल लाय तो ओमाई वो 15 जण खाव। खावते ते महाराज। बरोबर छ। हाव नी। मन मालम छ, हा। बारक्या सुरू म एक कलडीर जर, एक पिपा जर कलडीर तेल काढ नाके तो 12 महिना हा, पुरतो तो। हटेन जायर काम कोनी पडो। वा। आब तो तमेन 1.5 महिनार माई एक डब्बा कोनी डब्बा खलास। हाव नी। बरोबर छ। म तो कूचू, डब्बा काई तेल खारीच, लिपरीच तेल येती। काई मेळ लागरो कोनी, 1000 रुपयारो गॅस तमेन मिना बरो पुर्रो कोनी। हाव मार। तमार एके घरेर माई पाच मोबाईल वेगे, 1500 रुपयारो रिचार्ज तमेन पुर्रो कोनी। हा। तमार गाडीन रोजर कती जर न गे तो 100 रुपयार पेट्रोल तमेन लागे शिवाय रेरो कोनी। हा। ये वातेर विचार करू नी जरा खान। का करा करिया महाराज? बरोबर छ। हाव। अतरा कमारे छा पण जारो छो कत? येर मेळ लागरो कोनी रे भिया। करण भजन को। काई? देखो भिया, देखो ए कळी रो जमानो रे। हे देखो कळी। ए, पेना वेतो तो मारो शूरवीर गोर। जंगलेरे माई चरावतो तो ढोर। अब वेगो देख उभो। देखो ज्ञानी देखो ए। हो, अरे पेनार शूरवीर गोर रे दिनू। अरे वा। बरोबर छ? हाव नी। आणि शूरवीर गोर। शाबास। जंगलेर माई ढोर चरातो तो रे। जरूर। हाव। हा। ढोर चराव। शाबास। अनु खानदानी र। अरे वा। करताळीन। हा। हम वो गोरमाटी छा। शाबास। वो ताकत हमार माई छ। क्या नी? बरोबर छ। हा। कारण अरे वा। हमेन वो वातेर गरज छ। जरूर। वो वातेर, हा, गरज छ। वा, वा, अन वो पेनारी वाते परेन। शाबास। आबाल हमार भुजंग महाराज मात्र एक भजन खूपच सुंदर काही बोले। वा, वा, वा। कुणसो? हा। हा, से गोरमाटीरी एकी छ। शाबास। आरक्षण थोडा बाकी छ। बाकी छ। वात खर छ। हा नी। सेवा भाया को तो एक दिन दिल्लीर माई के लागो। धोळो झेंडा। धोळो झेंडा फडके। वा, वा। अन वो बोल घडे वेवाळ छ महाराज। शाबास। नक्कीच वेवाळ छ, आपण नाही किदे कुठं ना तरी वेवाळ छ। ओहो। हो? हाव नी। पण देरी हरी पलंगावरी वेनी। वेनी, वेनी। हो? हा। वो बोल केगो छ। शाबास। पण वरे सरू आपण से एकजूट करताईन जर आपण आग हानू बढते रे, शाबास, तो जरूर आपण एक दिन फायदो हाव नी। वेच वाळो छ। वा। कारण सेवा भाया के दिनो एक दिन गोरमाटीरो राज लायवाळो छु। हा। वा रे वा। अन राज आयेच वाळो छ। शाबास। बरोबर छ। हा। एक भजन येतो, ढाकणीम रपिया रडरे छ न मोतीवाळेरे बोल से घडरे छ। हा, हा। बरोबर, ये मोतीवाळेरे जे बोल छ, शाबास। ये बोल पुरे वेच वाळ छ। वा रे वा। ये बोल पुरे वेवाळ छ। हा। फक्त आपण जर जागृत करिया तो, शाबास। आणि आपण जर ये रामायण महाभारत पाची पांडव ये काही हानू केते तो लोकूर माथे माई बेसेनी। हा। आपण लोकून जर जगायर विये, वा, वा, तो आपण जे पेनारी जुनी बापदादारी वाते छ ई राज आपण जगावू लागिये, हा। जना लोकूर काहीतरी थोडाशेको उंदूर माथेर माई प्रकाश पडिये। वा, वा, वा। हा। हा, महाराज। बरोबर छ? हा। करताईन भजन को, एक शेवटेलो भजन बोल दूचू। वा। अन कार्यक्रमेन पूर्ण विराम देवाळो छू। ए शूरवीर वेतो तो मारो बणजारिया। वा, वा। ए जंगलेर माई परा गोरे बाप। वा, वा। वो जंगलेर माई परा गोरे बाप। ए शूरवीर वेतो तो रे बणजारिया। पण जारी रे सांगाडे मा। हे शूरवीर वेतो तो मारो बाण। हो, असो शूरवीर समाज र जंगलेर माई फरो, बरोबर छ? दिनू, वा, वा। का केरो, तुझे सोनो नानो वेतो नी? जरूर, जरूर। पुरो मार गोरमाटी कन र। शाबास। अब आपल्या कन काहीच छी। हा। उंदूर गळेर माई एक पेना डोकरी जर गळेर माई जर चांदीर हार वो रप्या जर काढे नी। वा, आधो आधो किलो भराते ते मग। आधो आधो किलो कोनी, 1-1 किलो रप्या भरा हो। वा, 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 वा। आणि आजेर पेढेन तम 1 रप्यार किंमत काई जको देखो। देखो, देखो। आणि आपण काचा अब काय हम मात्रा इच्छा काय? अरे एक कोनी, उंदूर कन र वतरा तमार कन काहीच छे नी। काहीच छे महाराज। बरोबर छ? हाव नी। उंदूर हातेर माई, वो डोकरी डोकरा हातेर माई। कडाळा वेते, कलडा वेते। कलडा सोनेर अन चांदीर। हाव नी, हाव नी। उंदूर कानेर माई बाळी र। शाबास। बरोबर छ? वा, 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 वा। काय अब तमार कन, हमार कन? काही छे महाराज, फक्त राजू भ्यार कानेम लटकरी छी। बरोबर छ? हा। उर उंदूर करा। हाव नी। बरोबर छ? हा। पण ऊच कोनी। अरे वा। आजी काही र? हा। ए कर दे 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 का वो। जंगले मा बे पार। भाई वा। वजी चरा दे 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 के भिया ढोरा। अन काही जिगारा की दे दरे बा। जारी हो। हो। अरे दिनू, वो डोकरी डीले पर अतरा साज र नी। हाव नी। बरोबर छ? हा। उंदूर पगे वाकडी। शाबास। हाव। हा। माथे पर चवली, पावली। वा, वा, वा। गळे माई हसलो। हाव नी। नाकेर माई भुरिया। जरूर। बरोबर छ? हा। कडाळा। वा। या त काकण। जरूर। लारांग। या से दागिना वेत्ते। वेत्ते, वेत्ते। केन? हा। वो पेना वो डोकरी ऊन। वा रे वा। अतरा दागिना ती भरे लोक। अतरा दागिना लेन डोकरी घरे माईन चालत, धम धम तो घर वाजतो तो महाराज। बरोबर छ। हा। हाव। हा। हाव, फेट्या काची डोकरी तम आब बी देखो महाराज, एखादी वायार माई 10-5 डोकरी दिखाय दो। हा। कतरा मनख्यान करमत जको। शाबास। बरोबर छ? हाव। का ऊ ताकतच वस र। वा। हाव। हाव। आब बी देखो तम एखादी बुडो मनक्या, पागडीवाळो मनक्या तांडेर माई देखलो तम। शाबास। तांडो भरदट वाटच। हाव नी, हाव नी। हाव। हा। जे माई धोती वाळ रे तो कशी तरी ठीक वाटच। जरूर, जरूर। आणि हमार सरी काही बेळ फाटावाळ छ नी। काढवणे वाळ। काढवणे वाळ। ये ती कराई तांडो वाटेनी महाराज। हाव नी। का? हा। की ऊ पेनार गोरज वसे र। हा। ऊ ताकत र हमार माई करताणी जनजागृती करेर गरज छ दिनू आज। शाबास। ये समाजेन ये वाता देरी गरज छ। वा, वा, वा। करताणी हे विषय म तमार चरणे म अर्पण करू छून कार्यक्रमेन पूर्ण विराम द्यावाळो छू। तीन ताले पवनेरो धागा मालक तारे। ए अहंकारेरो जोर देना जीवडारो। ए मायारो पसारो जेना नरकेरी वाट। सतभगती ती जो काही चालिये वैकुंठाले। एक ना चुकिया देखा जेरो। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल।